मूली की सीजन बा अगर घर में मूली के पराठा ना खैनी तो समझ ली कुछो ना खैनी। आज के रेसिपी में हमनी मूली के पराठा थोड़ा अलग तरीके से बनौले बानी। वीडियो के आखिरी तक जरूर दिखी हैं। काहे की पराठा के साथ साथ हमनी आपके आंवला की चटनी भी बनाई सिखाईब। काहे की मूली के पराठा आंवला की चटनी के कॉम्बिनेशन इंडिया में वर्ल्ड फेमस बा। ता चली आज बनावल जाए मूली के पराठा आंवला की चटनी। हमने 2 किलो मूली ले ले बानी। मूली के ऊपर नीचे से काट के अच्छे से साफ कैनी। फिर बढ़िया से धोए के सब मिट्टी साफ कर लेनी। धोए के बाद मूली के कद्दूकस कर ले बानी। कद्दूकस कैले के बाद थोड़ा सा नमक डाल के अच्छे से मिला देनी और ढक के 15 मिनट खातिर छोड़ देनी ताकि मूली सारा पानी छोड़ दे। पंद्रह मिनट बाद देखनी कि मूली पूरा पानी छोड़ चुकल बा। अब एक दूसरा बाउल ले ले। थोड़ा थोड़ा मूली निकाल के जोर से निचोड़ देनी। सारा पानी निकाल के मूली के अलग फ्रेश बाउल में रख देनी। अब मूली के प्लेट में निकाल लेनी। अब बचे पानी के छलनी से छान लेनी। छलनी में जौन मूली बचल रहल ओकरा के निचोड़ के प्लेट में निकाल लेनी। अब फिर से एक बाउल ले लिया। तब निचोड़ल गई मूली ओमे डाल देनी। अब आधा चम्मच से थोड़ा ज्यादा अजवाइन हथेली से मसल के डाल देनी। फिर आधा चम्मच से थोड़ा कम कलौंजी डाल देनी। अब अपने स्वाद अनुसार बारीक कटल हरी मिर्चा डाल देनी और साथ ही ज्यादा मात्रा में बारीक कटल धनिया डाल देनी ताकि स्वाद और टेक्सचर दोनों बढ़िया आवे। अब सभी चीज के अच्छे से मिला लिया। अब एक स्कूप आटा डाल दिया। स्वाद अनुसार नमक डाल के धीरे धीरे मिलावा। आटा गूंथे खातिर पहले पानी ना डाला। जरूरत पड़े पर मूली से निकलल पानी के इस्तेमाल करब। आप देख सकत बानी कि बिना पानी डाले ही आटा गुज जाला। अगर सूखा लगे तब पानी के छींटा मार दें जैसन वीडियो में दिखावल गया बा। अब आटा तैयार हो गई बा। एकरा 20 मिनट खातिर ढक के रख दें ताकि आटा सेट हो जाए। तब तक चटनी बना लेवल जाए। चटनी खातिर हरा धनिया, हरा लहसुन, 10-12 सूखा लहसुन के फली, आदू आंवला ले बानी। अब ग्राइंडर जार में पहले सूखा लहसुन डालब। आंवला के छोटा छोटा टुकड़ा काट के बीज निकाल के डालब। फिर हरा लहसुन और धनिया मोटा मोटा काट के डालब। नमक भी डालब। स्वाद अनुसार हरा मिर्च भी डालब जवन वीडियो में दिखावे से रह गई रहा। पहले हल्का ग्राइंड करे के बाद चम्मच से मिलाई के थोड़ा पानी डाल के फाइन पीस लें। लिया आंवला की चटनी तैयार हो गई बा। 20 मिनट हो गई बा। आटा भी सेट हो चुकल बा। अब पराठा बनाई। पराठा खातिर कढ़ाई या पैन में तेल गरम कैला। आटा के लोई बना के रोटी जैसन बेल लिया। तेल जब गर्म हो जाए
तो आँच मीडियम से तेज रखी और पराठा डाल के पूरी जैसन तल लेवल जाए जब तक सुनहरा ना हो जाए। चाहे तो तवा पर भी सेक सकेनी जैसे नॉर्मल पराठा बनावल जाला। तेल में तले से जल्दी पराठा बनेला और स्वाद भी बढ़िया आवेला। ल्या मूली के पराठा आ आंवला की चटनी तैयार बा। ठंड के मौसम में परिवार के साथ मजा से खाई। ई पराठा के सब्जी या सिर्फ चाय के साथ भी खा सकत बानी। दोस्तों अगर ये रेसिपी पसंद आयल हो तो वीडियो के लाइक करी, चैनल की सब्सक्राइब करी और शेयर जरूर करी। कमेंट में बताई कि आगे कौन रेसिपी आप देखल चाहेनी। ठंड में ये रेसिपी के मजा लिया। हम अगली रेसिपी की तैयारी करत बानी। तब तक खातिर टाटा बाय बाय और टेक केयर।